जो मैं कहूँ मेरे साथ करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मद व अला आलि सय्यिदना मुहम्मद। जज़ल्लाहु अन्ना अस्सय्यिदुल करीम अस्सय्यिदुल आज़म सय्यिदना मौलाना मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मा हुवा अहलु। अल्लाहुम्मा अबलिग़हु मिन्ना सलाम वर्दुद अलैना करमन व फदलन व ihsanan व अफ़वन मिन्हु सलाम वजल सलामुहु अलैना फिद दुनिया वल आखिरा या अरहमर राहिमीन। अमानन ज़ाहिरन बातिनन दाइमन अबदन मिन कुल्लि सूइन व मिन कुल्लि मकरूहिन व मिन कुल्लि मासियतिन व मिन कुल्लि अदुव्विन व मिन कुल्लि मरदिन व मिन कुल्लि मुसीबतिन फिद्दीन वद्दुनिया वल आखिरा फिल अहलि वल जसद वल माल वल वलद वल मुस्लिमीन अजमईन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। आमीन। अल्लाहुम्मा सल्ली सलातन कामिलतन सल्लिम सलामन तमाम अला सय्यिदिना अज़ीमना मौलाना الذي تنحل به العقد إن شاء الله الذي تنحل به العقد إن شاء الله الذي تنحل به العقد إن شاء الله وتنفرج به الكرب إن شاء الله وتنفرج به الكرب إن شاء الله وتنفرج به الكرب إن شاء الله يا ربي بالمستقيم بلغ مقاصدنا واغفر لنا ما مضى يا واسع الكرم صلى الله عليه وعلى آله وأصحابه وأزواجه من هلت الديم وما جرت المذنبين أزيال الكرم وسلم تسليما وشرف وكرم سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله.